सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ज्ञानवापी मस्जिद के सर्वे लेल पहुंचल टीम के कैल गेल विरोध, कुछ लोग समर्थन में नारा भी लगौलन। 6 महीना बाद खुलल केदारनाथ धाम के कपाट। देश भर में मौत के मेडिकल सर्टिफिकेट जारी करे में बिहार सबला पाछे। 88 बच्छर बाद झंझारपुर से सहरसा तक चलल रेल। हर 8-10 पंचायत पर एगो पशु अस्पताल खोलल जायत, ई बात बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका। कोर्ट कहलक हे कि मस्जिद में लाउडस्पीकर मौलिक हक न हे। अब कॉलेज में प्राचार्य कम से कम 5 बच्छर तक रहतन, ई बात बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका। दरोगा सर्जन मुख्य परीक्षा में 14,856 अभ्यर्थी के सफल घोषित कयल गेल। रिलायंस 100 अरब डॉलर वाला पहिल कंपनी देश में बन गेलक। सहरसा के जेल अधीक्षक सुरेश चौधरी पर आय से बेसी संपत्ति अर्जित करे के मामला में कसल गेल शिकंजा। उनकरा फिर से 10 लाख रुपया नगद बरामद होए। उन्हें झारखंड के खान सचिव पूजा सिंघल के ठिकाना पर ईडी छापा मारल आउ 19.31 करोड़ रुपया नगद धरायल। मथुरा एक्सप्रेस वे पर भीषण सड़क हादसा में 7 आदमी के मौत के है खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 74वां दिन है। मरियापोल पर कब्जा कर सका है रूस। श्रीलंका में सरकार विरोधी हड़ताल जारी, जरूरी सेवा तक के ठप कर देवल गेल। इजराइल में स्वतंत्रता दिवस पर चाकू से हमला कयल गेल, जेकरा में 3 आदमी के है मौत के खबर। अंटार्कटिका में बर्फ के नीचे भेटायल पानी के विशाल भंडार। बर्फ के नीचे सैकड़ों नदी और झील है। गया मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में 6 महीना से अल्ट्रासाउंड न करल जा रहा है। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन कहलका कि अहरा, पैन और पोखरा पर अतिक्रमण रोकल जाए। गया जंक्शन पर पुलिस 68 बोतल विदेशी दारू के साथे 2 तस्कर के गिरफ्तार कैलक है। ट्रेन के चपेट में आवे से गया जंक्शन के बेस्ट केविन भी 2 गधा के कट के मौत हो गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस गुजरात टाइटंस के रोमांचक मुकाबला में 5 रन से हरा दिला। चीन में कोरोना के चलते एशियाई खेल स्थगित कर देवल गए। पीवी सिंधु कहलका कि वो कोई भी खिलाड़ी के हरा सका था। यूरोप लीग के फाइनल फ्रैंकफर्ट और रेजन्स के बीच खेला जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रखे कि जहां तहां पानी हो सका है तैयो गर्मी है, गर्मी से बचती, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूरी है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।